धान खरीदी से संबंधित मंत्रिमंडलीय समिति के बैठका होइस। ये बैठका म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह बताइन हावे कि ये दारी 160 लाख मीट्रिक टन धान के खरीदी करे जाए। खाद्य नागरिक आपूर्ति और उपभोक्ता संरक्षण मंत्री दयालदास बघेल की अध्यक्षता में आज मंत्रालय म खरीफ वर्ष 2024-25 में समर्थन मूल्य म धान खरीदी अउ कस्टम मिलिंग के नीति के समीक्षा करे बर मंत्रिमंडलीय उपसमिति के बैठक होइस। ए बैठक म ये तय करे गिस कि आगामी खरीफ मौसम में 160 लाख मीट्रिक टन धान के खरीदी के अनुमान हो सकत हे। किसान मन से 21 क्विंटल प्रति एकड़ के हिसाब से धान के खरीदी करे जाही। पारदर्शी और निर्बाध धान खरीदी बर इलेक्ट्रॉनिक वेटिंग मशीन के उपयोग करे जाही। संगे संग नेफेड और एनसीसीएफ एजेंसी के माध्यम से मक्का खरीदी के प्रस्ताव ला भी केंद्र सरकार ला भेजे जाही। जूट कमिश्नर और जेम के माध्यम से जेम पोर्टल के जरिए बारदाना खरीदी के फैसला भी आज के बैठक म करे गिस हे। ये बैठक म वन, जलवायु परिवर्तन और सहकारिता मंत्री केदार कश्यप, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल और राजस्व मंत्री टंकराम वर्मा घलो मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।